गई, ऊपर के टिपी। तो जागणियो कहे, थारे समझ में आई कोनी, पेटी तो लग भेळा करो। और तम काई हो, ओई हाथ ने, हाँ, थने। गांव रा विचार कीजे रे, पेटी तो लग भेळा कर ले जावे है, रिपिया यां ले लिया रे, पर चार ही बजाई कोनी है, तो रवाने हो गया। अरे! जणा गांव रा कहो, पाछा बुलाओ बाने। और पाछो लाओ भाई थारो। और पाळा मांडो दो। हेलो। आधा हाथ ऊंचा कर दिया के म्हारे समझ में आ गई, आधा कह दिया म्हारे तो समझ में आई कोनी। ए, ओए पार्टीशन विचारियो। नहीं आई जी, कम हमजार जाई, चार पे ताई जाई कठे। अरे। चार तो बजावणी पड़ी। जाई कठे। भळे हागण जागणिया ये पांच भजन कर पूरा और पूछ्यो, भाई थारे काई समझ में आवे? के आधा जणा हाथ ऊंचा करिया के म्हारे तो आवे। आवे भाई। आधा कहो भाई रे, म्हारे तो आवे कोनी, जण जागणी के छोरो पेटी दौलत भेळा करो। लो, इयां काई करियो? गांव वाळा के म्हाने समझ में आई कोनी, म्हाने तो समझाओ। के ए आधा समझ का थाने समझाते दिन में बैठा करी काई। अरे। क्यों थे होज को करो और क्यों म्हाने करो हो, थारे में गांव रा आपस में समझ लिया। जय हो, जय हो, एड़ो दरबार काई गांव रा जाणी रोळा दिया काळीदास। अरे। दोबार आया, रिपिया ले गया, जागण चार बजाई कोनी तो पाछा बुलाओ। जय हो। और हमके एक ही बात कहणी भाई रे, म्हारे तो हिगळा ने समझ में आ गई, जको चार तो बजा ही। अरे। भाई हमें पांच भजन समझ में आई जण रात है गाओ जको समझ में आ ही। जागणी मार्ग कर लियो पक्को। तो पांच भजन गाता ही पूछियो, भाइयों काई थारे समझ में आई? के हगळा ही हाथ ऊंचा करिया, भाई रे, म्हारे तो हागड़ी आ गई। अरे, अंगो अंग बैठ गई। तो जागणियो कहे, थारे समझ में आ गई, तो छोरा पेटी दौलत भेळा करो, पछे समझ तो पांच भजना में जावे, पछे रात हैंग आड़ने में फायदो ही कोनी। जय हो, जय हो। तो ये चार तो बजाई कोनी, पण मैं चार काई पांच बजा जाऊं, हंपत महाराज घणा है आज गावण वाळा। जय हो। देखो, आज कथा गावणे रो और परचो गावणे रो तो मौको है कोनी, क्योंकि गावण वाळा घणा है। दो दो चार चार छावले गा परार फुरबो करो ठीक रही। अरे, जो चोखा लाग बो करो। तो जकर नी समझ में आई है, वे हाथ उठार जय बोलिया, जकर समझ में आई, जके जोरदार जय बोल दिया। बोले श्री श्री नखत बना की, की, की। हाथ उठाया जको बे समझ में को आई मन रहा है। धिन धूणो धिन धामणे, धिन धिन कलियाना निरपाण। अरे! धिन नाम नखतेसरो सिद्ध भगतां रो प्रतिपाल। यो। नखत थारे नाम री मन मोड़ी पड़ी रे पिछाण। यो, यो। कई दिन बीत्या बालपणे। अरे। म्हारा कई दिन बीता अणजाण। 16 जात सोलंखियां रे निज पकड़ो रे नीम। मिट्टी मदिरा मत लेवजो रे यार, कोयो कड़ी तोरो दिन दिन बढ़सी मान। दिन दिन बढ़सी मान, आयां रो आदर करणो। हाँ, सोलंखियां ने वचन दियो म्हारे नाथ निरंजन रो कहणो। आज कणी तरह सूं म्हारा आयो रे जोगीसर, आयो रे जोगीसर। अरे बाबा। हेलो, आज हमारे बीच में परम आदरणीय गादीपति खींचन धाम गुरु रूपाराम जी महाराज पधारिया है और आज बहुत ही आऊ धाम रे ऊपर खींचन धाम री कृपा हुई है शरणो। और गुरु रूपाराम जी महाराज पधारिया है, तो मैं निवेदन करूंगा कि सभी भक्त मंदिर की ओर प्रस्थान करें। हाँ, जय हो। सभी भक्त मंदिर की ओर पधारे और खींचन धाम गादीपति श्री गुरुदेव रूपाराम जी महाराज का बड़े भाव के साथ स्वागत करें और बड़े भाव सूं बधापना और खींचन धाम सूं गुरु रूपाराम जी महाराज ने बधा कर लावे। सभी बड़े भाव के जयकार के साथ बोले खींचन धाम की, बोले गुरुदेव बाबे की, बाबू घासीदास की, सिद्ध श्री नगद मना की, जय बोले महाराज द्वारा शिशु की, बोले धाम की, बोले सच्चे दरबार की, जय बोलो खींचन धाम की, बोलो गुरुनाथ बाबे की, करिया नाटी के श्याम की। यो। क्या बात है। जय हो, जय हो। बोलो बाबू दास दादे की। जो भक्त खड़े हैं, उनसे मैं निवेदन करूंगा कि वो विराजने की बड़े भाव से कृपा करें। सिद्ध बना की। अरे कंवर जलमिया रे पूरब वरियो कोड। कान सिंह रे कंवर जलमिया, हे ज्यांरी करी भभूत री होड़। नखत थारे नाम री, माड़ी पड़ी रे पिछाण। कई दिन बीत्या रे बालपणे, बीरा म्हारा कई दिन बीता अणजाण। बोले सिद्ध श्री नखत बना की। तो भगतां, इण कलयुग रे मांयने नखत बना किसी प्रकार री महिमा करी, ढाणी ढाणी और खेजड़ी खेजड़ी मेला भरा दिया। कलयुग रे मांयने ऐसी ऐसी लीलावां करी, ऐसा ऐसा परचा दिया के दुनिया कई करड़ां नूं हाथ को जोड़ती नी के मरण कनी किसा देवता है, धोखा ले माडी कनी। माडे को धोखा वे नी भाया, प्रेम होवे नी जिके रे हेलो हुणे। अर माडे कौन ने धोखा ले, कितनी जरूरत है यां रे। पण मिनखां रा भाव होता अर दुनिया में लाशां बैठी होती देखी नी, जणे विश्वास होयो के वास्तव में कोई देव है तो खरी। अर कलयुग में ऐसी लीला करे, ऐसी दुनिया रे मांयने महिमा करे के आज नखत बना रा मेला लाखां री तादाद में भरीजे भगतां। काली नाडी सारनाळे गांव में अनेकों भगत आवे अर डंडोत करता आवे, सिद्धां ने शीश निवावे अर दुखां रो निवारण ओ कलयुग रे मांयने नखत बना करे भगतां। अरे। हाचो लाई। तो भीख जी नाई लूणे गांव रा सैन भगत। अरे। 39 साल रे महीने आसोज रो महीनो, नौरतां री एकम शुक्रवार, बार सोलखियां री ढाणी रे महीने धूणो चेतन करियो नखत बना। अरे। और महिमा करी, कलयुग रे महीने लीला करी, किसी प्रकार री ढाणी ढाणी में सीताराम जी महाराज गाई और गांव गांव में सिद्धां रो प्रचार करियो, ढाणी ढाणी में प्रचार करियो। जय हो, जय हो। तो भीख जी नाई रे लड़को खत्म होयोड़ो आंगणे में पड़ियो। अरे। और भीख जी नाई री बहू होणखियां री ढाणी री, जिके होणखियां ने भाई के और होणखी भीख जी नाई री बहू ने बहन कया करता। और लड़को खत्म होयो नी जण अबखी रे महीने हेलो करियो के भाई, म्हारो मोटियार रात और दिन थारी कीर्ति करे, रात और दिन थारी सेवा करे। और म्हारे घर में ओ लड़को खत्म हो गयो, कारण कांई हो गयो जको तने बतावणो पड़ी। अरे। नहीं जणे दुनिया हंसेला, दुनिया ताना देला, हांडी आडी ढकणी देईजे, मिनखां री मोंडे आडी ढकणी देईजे कोनी। जय हो। कई जणा कई कूड़ा गवे, कई जणा कई लालच करे, नहीं जणे हेलो सुण ले, नहीं जणे दुनिया ने भरोसो हो जी। दुनिया रे महीने भभूति हूं लाशां बैठी हुवे, अर म्हारो छोरो बैठो नी हुयो तो दुनिया बड़ी ताना देई बीरा। अरे आ तो संसार सागर है। तो वे टेम में कांई अबला अरदास करी नखत बना ने, अर किसी प्रकार सैन भगत रे घरे आर नखत बना उजियाळो करियो, कांई लीला करी भगतां। कई झंडा। हर के ईश्वर ने वा अर्ज करे मने, सुत दियो कोनी। ईश्वर ने वा अर्ज करे मने सुत दियो कोनी रे बाप जी, सुत दियो कोनी। ए ब्रह्म स्वरूपी म्हारो बालकियो, खेलतो खोळे। बढ़िया है, बां सूं निवेदन है कि सगळा आपो आपरी जगह पर बड़े भाव सूं विराजमान होया। हाँ, और बड़े भाव हूँ जागरण में विराजमान होया, जो जो भक्तगण खड़िया है, विशेष निवेदन है। धन्यवाद हो। विराजमान जितना भी भक्तगण विराज्या आज आपरे बीच में, बहुत ही बणारा सेवक गादीपति किशन धाम गुरु रूपाराम जी महाराज पधारिया है, इनके लिए बड़े भाव सूं एक बार किशन धाम रो जयकारो लगाणा, दोनों हाथ उठा अपणा सभी भक्तों ने। बोले किशन धाम की, सिद्ध श्री नखतबना की, बोलो आऊ धाम की। जय जयकार, जय जयकार। चलो भैया। बोले सिद्ध श्री नखतबना की, भभूता सिद्धादे की, निरंजन बाबे की, बोले खींचन धाम की। मने बे बावे कई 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 कड़े थारे ऊपर के टिपे। आंगणे में खत्म होड़ो और भिगसी नाई री बहू खोळे में लेर बैसगी और मरणा माण दिया के वजह बताणी पड़ी, कारण बताणो पड़ी कि वो खत्म क्यों होयो। जे मारे मोटिया री सेवा सही नहीं है तो तू हेलो कर बोने बुला देतो, नी जणे दुनिया ताना दे नखत थने आणो पड़ी। क्योंकि हूँ होळक्या डाणी री हूँ थारी नायां री, हूँ नायां री बेटी हूँ तो काई होळक्या री बहन हूँ। अर तने मारो आज बिड़द राखणो पड़ी। तो अब की बेला में याद करिया और बहन री कान में आर पुकार करी के बाई तू रो मती, बिलख मती और डर मती ना, भाणी रे कई को बिगड़ियो ने हूँ बैठो कर देऊं। तो वे टेम में सेन भगत रो मान राखण खातर और भगत री कल्पना सुण परा और सीधा आपरा भीखजी नाई रे बेटे ने बैठो करियो। जणे भीखजी नाई कयो, धन्यवाद है नखतबना, थाने धन्यवाद है। सेन भगत रो सुत जिवायो घड़ी पलक माने, कर बीनती भीखो नाई बोले सिद्धां, धिन धिन है थाने। अरे बीर मारा अर्ज करूं थाने, थारी अग्नि वंश री किनिया कळपी तैं सुण लीनी काने। भगत री मान राखण खातर थे किनिया री कल्पना सुण आया, धन्यवाद है थाने। तो ऐसी ऐसी महिमा ई कलयुग में अनेकों परचा दिया नखतबना। हाँ, लूणे गांव में ही एक ब्राह्मण रे घरे उजियाळो करियो भळे। और महाराज री लाश ऊभी करी नी जिते में दुनिया जय जयकार करण लागी। बियूं पहला सिद्धां री जय जयकार कुण करे भाई? चमत्कार बिने नमस्कार को करे, दुनिया बड़ी दुरंगी है। तो एक छावली भळे गा दां, तो संपत्ति है, तीन तीन छावलियां रो नंबर रही आज। हरे धणी मारे जचोड़े गुरांजी रा लीना परवाणा। प्रेम। माता की जय। हम भजन फोरां ठीक रही कोनी? तीन तीन ठीक। 25 साल पहला जके जागण लागता नी, जण एक ढोलक माथे माइक होतो और एक गावण वाले कने होतो। हादन तो इतो ही हो, पण पहला मिनखां रो भाव अलग हो। हमें तो मैं साउंड ही घणी मोटो लगावां, पण कई जणा के महाराज हम मरणो कोनी, कुण रात काळी करो, घरे जार के रात धोळी करो, रात तो काळी रह जा जठे। अरे। पण आ सत्संग री रात मिलणी बड़ी दोरी है। आज री रात जो नखतबना री नांव री कीर्ति सुणे जको री मनोकामना पूरी हुवे। तो एक छावली दादे री है, बड़े प्रेम हूं सुणिया। अरे सा रे। प्रकाश जी कन गयो माइक। मैं जाणे हकारो हमके हागे करण लागो। तो दादो जी टेम में एवड़ ले परा नाडी गया। हाँ। और नाडी गया जी टेम बबूता सिर ने पेणो नाग दियो भक्तां, विक्रम संवत 1929 में भादवा सुदी सातम बुधवार री रात ने। जय हो। और बबूता सिर ने। हाँ। कुटुंब परिवार भाई भतीजा सगळा मना करिया पण होणहार ने नमस्कार है। जय हो। और बबूता सिद्ध रवाने होया जी टेम। हाँ। काई दादे ने देखो बरजे। अरे। और काई दादे ने कीर्ति करे और दादे ने किसी प्रकार घर रा हगळा मना करे। कया जाणता सा। हर के कलिया नाडी धाम धणी री। जय हो। दादा परगट परिचारे।